अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में स्पेशल टॉक में आऊं आहियां अवां जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, कराची में हिन वक्त जेका सियासत जो जेको तर्ज़ आहे वो मुखालफ़त में जिते चइजे या खणी ईअं चइजे त जाइज़ या नाजाइज़ उन में हिकिड़ी सियासत जो जेको अमल दख़ल आहे उहो तेज़ तर थींदो पियो वञे। ख़ासि तौर ते कराची में जेका पहिरियों ट्रैफ़िक हादसा हुया ऐं हाणे जेको शहर में जेको तरक़ियाती कमनि जे हवाले सां हुकूमत जे मथां तनक़ीद थिए थी। ख़ासि तौर ते इहो चयो थो वञे त शहर जा जेके रोड आहिनि उहे तबाहाल आहिनि, धूड़ पई थी उथे ऐं शहरियुनि खे जेका तरक़ियाती कमनि जे बदिरां उन्हनि जी ज़िंदगी अज़ाब बनाई वई आहे। अहिड़ी तरह सां हिकु पासे इहो रुख आहे ऐं ॿिए पासे जॾहिं टैंकरनि जे हादसनि जे हवाले सां रोज़ जो जेको मामूल हुयो त सिंध हुकूमत ख़ासि तौर ते जेका पुलिस आहे IG सिंध पारां जेको ट्रैफ़िक जो निज़ाम आहे उनखे बहितर करण जे हवाले सां क़दम खयां विया, डिजिटाइज़ेशन जे हवाले सां कैमरा लॻाया विया ऐं जॾहिं चालान अचणु शुरू थियो त बि हुकूमत जे मथां तनक़ीद थी ऐं ॻरा चालान यकीनन ज़ाहिर माण्हुनि जे वस में न हुयो त उहे भरे सघनि ऐं हुकूमत ऐं अपोज़िशन जे विच में इन हवाले सां जिते ॻाल्हियूं ॿोलियूं थियूं अफ़ाम तफ़हीम जे हवाले सां मामिलो साम्हूं आयो त ॻरनि चालाननि वारो जेको सिलसिलो आहे उहो वक़्ती तौर ते रुकिजी त वियो, पर जेको ट्रैफ़िक जो निज़ाम जंहिंमें काफ़ी चालाननि खां पोइ बहितरी आई, ॿीहर जेके हादसनि वारो जेको निज़ाम आहे, कल्ह बि जेको कराची में टैंकर हादसे में जेको शहरियुनि जे फ़ौत थियण जे हवाले सां वाक़ियो साम्हूं आयो त जेके ट्रैफ़िक हादसा आहिनि उहे बि रुकजनि नथा ऐं ख़ासि तौर ते कराची में जेको फायरिंग जो सिलसिलो ऐं जेके अंधी गोली जो जेको राज आहे उन में मुसलसल जेको वाद अची वई आहे, उन में इन जा कहिड़ा सबब आहिनि, ट्रैफ़िक हादसा हुजनि, इहे समूरा जेके मामला आहिनि ऐं ख़ासि तौर ते शारा भुट्टो वारो इशू उन में मीडिया ते वॾे वज़ीर जो जेको बयानु हुयो उन ते हुकूमत जे मथां तनक़ीद बि थी ऐं इहो चयो पियो थो वियो त जेको वाक़ियो आहे एतिरो परे जो न बल्कि हफ़्ते खनि जो आहे ऐं पर नतीजतन वॾे वज़ीर जो चवणु हुयो त हिकिड़ी सिर्फ़ु बदिली जे न थियण जे करे इहो तनक़ीदी जेको सुवालु आहे उहो उथारियो वियो ऐं पुराणी ख़बर खे हलायो वियो। त इहे समूरा जेके मामला आहिनि, हादसा, ट्रैफ़िक या मामला या शहर में जेका डेवलपमेंट आहे उन ते तनक़ीद थिए थी, बरसातुनि खां पोइ रोड तबाह थिया ऐं ख़ासि तौर ते उन सूरताल खां अलावा क्यामाड़ी ज़िले में GDA ऐं जेके MQM जे कारकुननि जो झगड़ो थियो, फायरिंग थी, त इहे मामला जेके आहिनि बदअमनी जे हवाले सां उन ते बि हुकूमत ते तनक़ीद थिए थी। त इन हवाले सां असां कोशिशि कयूं था त जेके हुकूमत जे हवाले सां जेको ओपिनियन आहे उनखे बि ॼाणूं त आख़िर इहे मामला छो उन्हनि में वाद अची वई आहे, उनजे पोयां कहिड़ा सबब आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेके मुख़ालिफ़ जमायतूं आहिनि उहे बि मुतहरिक थी वियूं आहिनि ऐं जेका GDA जी जेका क़यादत आहे पाणी सिधो चऊं त उन्हनि जी मुख़्तलिफ़ अॻवाननि सां जेके मुलाक़ातूं आहिनि, मुलाक़ातुनि खां पोइ अॻबराई जा जेके सिलसिला आहिनि उहे बि नज़र अचनि था। त इन्हनि समूरनि इशूज़ ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं सदर पाकिस्तान आसिफ़ अली ज़रदारी हिन वक़्तु जिते हशाश पेशाश नज़र अचे थो ऐं मुख़्तलिफ़ चाइना जे जेके सूबनि जो दौरो बि करे रहियो आहे, पर उन जे हवाले सां बि अहिड़ियूं जेके डिसइंफॉर्मेशन जेके उथारी वियूं उन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे जनरल सेक्रेटरी सेनेटर वक़ार मेहदी साहब। वक़ार साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, बहुत बहुत शुक्रिया आपका। मेहरबानी वक़ार साहब, आपने सिंध TV के स्पेशल टॉक के लिए वक्त दिया। मैं आपसे पहले तो ये सवाल करना चाहता हूँ कि ये बार बार एक तनकीद का जो सिलसिला है, आज एक बड़ी ब्रेकिंग न्यूज़ भी आई कि FWO को बड़े बड़े रोड और बड़े काम देने के हवाले से भी पेशरफ्त हुई है, तो क्या समझते हैं कि ये जो पुराना एक निज़ाम है ठेकेदारी और शहर में सड़कों की जो तबाही है और उसमें तनकीद भी होती है कि पीपल्स पार्टी के लोग जो हैं वो करप्शन करते हैं, तो मैं यहीं से इब्तिदा करता हूँ, क्यों ये तनकीद के ज़िम्मे में पार्टी रहती है, लाहौर और कराची का तफावत दिखाया जाता है और मीडिया बार बार कराची पर तनकीदी जो है वो अपने जो व्यूज़ और न्यूज़ जो है वो नशर करती रहती है। जी बहुत शुक्रिया, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए जी, जहाँ तक कराची की डेवलपमेंट का ताल्लुक है तो 2008 से ऑनवर्ड अगर आप देखें तो पीपल्स पार्टी ने बिल्कुल स्पेशल खुसूसी तवज्जो रखी है कराची शहर के ऊपर। कराची क्योंकि हमारा सूबे सिंध का दारुल खिलाफा है और हमेशा चाहे भुट्टो शहीद का दौर हो, बेनज़ीर भुट्टो शहीद का दौर हो या अभी मौजूदा दौर हो, तो इसमें हमेशा हमने फोकस कराची रखा है और कराची के साथ पिछले 40 सालों में जो ज़्यादती हुई है, नाइंसाफ़ी हुई है, उसका अजाला भी पाकिस्तान पीपल्स पार्टी की सूबाई हुकूमत कर रही है। आप ये अगर देख लें, अगर आप इसको देखें कि 3 मेयर जमात इस्लामी के रहे इस शहर में, 3 मेयर MQM के रहे और आप ये देखेंगे 24-25 साल जो थे इन दोनों जमातों ने गुजारे, तो इन्हीं ने क्या मतलब डिलीवर किया। और अगर आप देखें तो क्या नाम है, जमात इस्लामी भी और MQM भी सिवाय एक आखिरी मेयर जो वसीम अख्तर बने, वो हमेशा डिक्टेटरशिप के दौर में मेयर मुंतखब हुए।
جبکہ پاکستان پیپلز پارٹی ہمیشہ جمہوری روایات پہ یقین رکھتی ہے، اس کو آگے بڑھاتی ہے، اسی پہ قائم رہتی ہے. ہم نے تو یہ لاسٹ الیکشن جو ہوئے بلدیاتی 2023 میں، اس میں بھی ہم نے ایم کیو کو کہا تھا کہ آئے الیکشن لڑے، وہ الیکشن سے بھاگ گئے کیونکہ ان کو اپنی سیاسی ساکھ کا معلوم چل گیا ہے کہ ان کے ساتھ لوگ نہیں ہیں. ٹھیک ہے نا. تو جہاں تک بات ہے تنقید کی، تو پیپلز پارٹی ہمیشہ تعمیری تنقید کو، اصلاحی تنقید کو بالکل ویلکم کرتی ہے، لیکن بلا وجہ کی، کیونکہ پیپلز پارٹی ہر علاقے میں، ہر جگہ پہ، چاہے وہ علاقے سے پیپلز پارٹی جیتی یا نہیں جیتی. اب ڈسٹرکٹ سینٹرل میں ہمارا ایک ٹاؤن کا چیئرمین نہیں ہے، ہمارا ایک ایم پی اے نہیں ہے، ہمارے صرف وہاں پہ 6 یو سی کے چیئرمین، وائس چیئرمین منتخب ہیں، یا 5. تو ہم نے وہاں بھی بھرپور توجہ دی ہے، وہاں بھی بلینس آف روپیز کے ہم نے وہاں پہ ترقیاتی کام وہاں کرائے ہیں، چاہے وہ ڈسٹرکٹ ایسٹ ہو، چاہے کولنگی ہو، ملیر ہو، ڈسٹرکٹ ساؤتھ ہو، کماری ہو، ویسٹ ہو. ان 7 اضلاع کے اندر پیپلز پارٹی بھرپور طریقے سے وہاں کام کر رہی ہے. اگر آپ کولنگی کی طرف جائیں، کولنگی میں بھی ہمارا کوئی ایم پی اے نہیں ہے. ٹھیک ہے نا. اس کے باوجود ہم نے وہاں 3 فلائی اوور برج بنائے، کولنگی کراسنگ ہو، کولنگی 2.5 نمبر ہو، کولنگی 5 نمبر ہو. اس کے علاوہ اس کی سڑکوں کی تعمیر ہم نے کی ہے. وہاں پہ جو کولنگی انڈسٹریل ایریا ہے، اس کی سڑکیں ہم نے بنائی ہیں، چیزوں کو بہتر کرنے کی کوشش کی ہے، انفراسٹرکچر بہتر کرنے کی کوشش کی ہے. یہاں سروس کا نظام بہت خراب تھا، اس کو بہتر، اس کی اوور ہالنگ کرنے کی پوری کوشش کی ہے. وہ ورلڈ بینک پروجیکٹ کی طرف سے بھی جو KWISP ہے، وہ جو ادارہ ہے، وہ پانی اور سروس کے حوالے سے اس پہ کام کر رہا ہے. تو ہم بھرپور طریقے سے توجہ دیے ہوئے. اب شارع بھٹو بلینس آف روپیز کی بنی ہے. کورنگی کاز وے کا جو پروجیکٹ ہے، جو کورنگی کو لیاری ندی کے اوپر سے ملاتا ہے، وہ پیپلز پارٹی نے بنایا ہے. وہاں سے لاکھوں لوگ سفر کرتے ہیں. تو ہم کراچی کے شہریوں کی بلا تفریق، بلا امتیاز، بلا رنگ و نسل ہم یہاں خدمت کر رہے ہیں. اس طرح سے پورے صوبے سندھ کے اندر بھی، لیکن بالخصوص کراچی میں تنقید ہوتی ہے. لیکن میں آپ کو ایک بات بتا دوں، لاہور شہر جو ہے وہ میرے خیال میں 1,30,00,000 کا یا 40 لاکھ کا شہر ہے. کراچی اس کے مقابلے میں 4 گنا بڑا ہے. ٹھیک ہے نا. تو کراچی جو ہے وہ پورے پاکستان سے لوگ یہاں مائگریٹ کر کے آتے ہیں نوکری اور ملازمت اور روزگار کے لیے. اگر آپ دیکھیں تو فیگر جو ہے وہ یہ کہ 3,000 لوگوں کا اضافہ اس شہر میں ڈیلی ہو جاتا ہے روزگار کے حوالے سے. اگر یہ شہر خراب ہے تو لوگ روزگار کے لیے کیوں آتے ہیں یا سکونت کے اختیار کرتے ہیں؟ آتے ہیں نا، ویلکم کرتے ہیں جی ہمیشہ. اگر آپ دیکھیں تو اپ کنٹری سے، چاہے وہ سرائکی بیلٹ ہو، چاہے پنجاب سے لوگ ہوں، 2 بھائی ہوں ہمارے، پختونخوا سے ہوں، بلوچستان سے ہوں، کشمیر سے ہوں، گلگت سے، یہاں کراچی میں لوگ روزگار کے لیے آتے ہیں. تو یہاں پہ ان کے لیے فیسلٹیز فراہم کرنا، پانی ہو، سیوریج ہو، صفائی ہو، دوسرے ایشوز ہوں، وہ اس پہ ہماری پوری توجہ ہے اس کے اوپر. اور جو تنقید ہم پہ کی جاتی ہے وہ تنقید برائے تنقید ہے. لیکن اگر آپ دیکھیں تو ہم نے ڈیولپ بھی کیا. ابھی ہم جہانگیر روڈ بھی تعمیر کر رہے ہیں، ہم دوسری سڑکیں بھی کام کر رہے ہیں. مگر معیار پر بھی تنقید ہوتی ہے. مثال کے طور پر تاج حیدر صاحب کے نام سے منسوب جو پل ہے، ابھی وہ تعمیرات کا اس کا جو سلسلہ ہے وہ جاری ہے، مکمل نہیں ہوا، ایک پورشن ابھی بھی ہے، مگر جو بنا ہے اس کی سڑک بھی اکھڑ رہی ہے. اس طرح کے بہت سے آپ ویڈیو کلپس بھی روزانے آئے دن دیکھتے ہوں گے. تو اس طرح کے جو عوامل ہیں وہ بڑے تنقید کا سبب بندے. گزشتہ دنوں میں ایک رپورٹ نے سینٹرل ضلع کا ایک حصہ دکھایا تھا جس میں نالے پر دکانیں قائم تھیں اور پل صراط کا تذکرہ کیا ہوا تھا اس نے کہ یہ ہم پل صراط سے گزر کر جو ہے وہ نکلتے ہیں. اب اگر میں ڈسٹرکٹ سینٹرل کی بتاؤں آپ کو، جو نالے پہ دکانوں کی اجازت کتنے تھی اس وقت کے مصطفیٰ کمال صاحب ناظم تھے، اس وقت دکانیں وہاں پہ بنا کے ان کو وہاں پہ وہ کر دیا گیا. اب نالے کو راستے کو روکیں گے اور اس طرح کریں گے، یہ تو چیزیں نہیں چلتی ہیں. ٹھیک ہے نا. یہ تو ذاتی کی گئی اس علاقے کے ساتھ، نئی کراچی یا نارتھ کراچی کے اندر ایسا کام کیا گیا. ہم تو اس چیز کے سخت خلاف ہیں کہ اس طریقے کے جو ایک نیچرل نالے ہوتے ہیں، جو ایک ذریعہ ہوتا ہے کہ وہاں کا جو رین واٹر ڈسپوز کیا جائے یا جو سیوریج کا واٹر ہے، تو اس طرح سے شہر کے ساتھ ذاتی جو کی گئی نا، تو پاکستان پیپلز پارٹی چاہتی ہے کہ ایک پلان طریقے سے ہم ادھر جو ہے ڈیولپمنٹ کریں، لوگوں کو فیسیلیٹیٹ کریں، لوگوں کو سہولت فراہم کریں. تو بات میں پھر وہی عرض کروں گا کہ ہم نے بھرپور کوشش کی ہے یہاں پہ. اب ڈسٹرکٹ سینٹرل کے اندر اگر آپ دیکھیں تو وہاں ہم نے انڈر پاس بھی بنائے، وہاں ہم نے فلائی اوور بھی بنائے، وہاں روڈیں بھی بنائی ہیں، وہاں کام بھی کیا ہے. شار نور جہاں 1,60,00,000 کی بنی ہے، شار نور جہاں جو تقریباً کوئی 2.5 کلومیٹر یا 3 کلومیٹر لمبی سڑک ہے وہ. تو ہم نے تو وہاں کام کیا ہے. ہم اس بنیاد پہ کام نہیں کرتے.
ہم اسی طرح سے ڈسٹرکٹ ساؤتھ کے اندر بھی ابھی آپ دیکھیں نا وہاں لیاری ٹرانسفارمیشن پروجیکٹ پہ ہم نے کام شروع کیا ہے. وہ کام اچھی طریقے سے شروع ہو چکا ہے, کام تیزی سے جاری ہے. اگر آپ ڈسٹرکٹ کماڑی کو دیکھیں وہاں بھی ہم نے کام کیا. مگر میں یہی کہہ رہا ہوں کہ جو تعمیراتی کام کا اسٹینڈرڈ ہے اس میں شکایت آتی ہے کہ کام درست نہیں ہوتا. اس پہ بھی چیز سی ایم صاحب اس پہ بھی وہ وزٹ کرواتے ہیں, دیکھتے ہیں خود, کیونکہ انجینئر ہیں خود وہ دیکھتے ہیں اور وہ بہتر انداز سے اس کو کوشش کرتے ہیں کہ کوالٹی جو ہے وہ مینٹین ہو. اس پہ وہ باسپوز بھی کرتے ہیں اگر کسی انجینئر کی یا کسی ادارے کی غفلت ہو, اس میں اس نے کوتاہی برتی ہے یا اس میں کوئی کرپشن ہوئی ہے تو وہ اس کا بھی سخت نوٹس بھی لیتے ہیں. تو میں تو دیکھیں اس وقت صورت یہ کہ کراچی کے عوام جہاں بھی سی ایم صاحب جاتے ہیں وہ لوگ ملتے ہیں, وہ خوشی کا اظہار بھی کرتے ہیں. ہم اب کل بھی سی ایم صاحب وہاں موجود تھے بی آر ٹی کے اوپر, لوگ آئے, لوگ ملے ان سے, کسی نے کوئی ٹھیک ہے تکلیف ہے, وہ ہمیں بھی اس بات کا احساس ہے کہ بی آر ٹی ڈیلے ہو گیا, بی آر ٹی کا ایشو ہے. اب ایف ڈبلیو او کو ہم نے دیا کہ وہ تیز رفتاری سے, کیونکہ ان کے پاس بہت زیادہ مطلب وسائل سے مراد ہے کہ جدید مشینری ہے, ان کے پاس جو ہے ورک فورس زیادہ ہے, سب چیزیں ہیں, تو وہ تیز رفتاری سے کام کرتے ہیں. وہ بھی دیکھا جائے تو وہ خود تو کام نہیں کرتے, وہ بھی انہی ٹھیکیداروں سے کام لیتے ہیں, وہی جن کو پیٹی ٹھیکیدار, پھر ان کے سر وہ ان کی نگرانی ہوتی ہے. اور جہاں بھی آپ دیکھیں ایف ڈبلیو نے کام کیا وہ معیاری رہا ہے, وہاں پہ ابھی تک اس طرح سے شکایت تو نہیں آئی ہے کہیں, تو وہ بھی بہتر انداز سے کام کرنے کی کوشش کی, کیونکہ پھر ہم تو اپنا ان کا وہ معیار بھی چیک کرتے ہیں, یہ ساری چیزیں چیک ہوتی ہیں. پی این ڈی ڈپارٹمنٹ بھی چیک کرتا ہے, سی ایم انسپیکشن ٹیم بھی چیک کرتی ہے, ڈپارٹمنٹ کے اپنے جو ایک کمیٹی ہوتی ہے مانیٹرنگ کمیٹی وہ بھی چیک کرتی ہے. تو وہ تو اس کو چیک کرتے ہیں, ہم کوشش کرتے ہیں. ہم تو لیکن اگر کہیں کوئی غلطی ہے, کوئی شہری بھی نشاندہی کرتا ہے تو اس کا بھی نوٹس لیا جاتا ہے, اس کو بھی ریکٹیفائی کرنے کی کوشش کی جاتی ہے. یہ ایک دوسرا یہ رخ آپ نے اس حوالے سے بات چیت کی. دوسرا رخ ہے امن امان کے حوالے سے, جس طرح میں نے ٹریفک کا بھی ذکر کیا, پھر ایک اندھی گولیوں کا رواج ہے, پھر میں نے کیاماڑی کا بھی ذکر کیا, وہاں دو پارٹیوں کے درمیان فائرنگ کے تبادلے بھی ہوئے, اور اس طرح پھر یہ ہوتا یہ ہے کہ صرف نوٹس لیا جاتا ہے. میں سمجھتا ہوں اگر نوٹس کا اپنے ایز یوزول میں ایک جملہ کہوں کہ اب یہ مشہور ہو گیا کہ نوٹس اتنے لے لیے گئے ہیں کہ میں سمجھتا ہوں کہ پورے سی ایم ہاؤس کے جو کمرے ہیں وہ بھر گئے ہوں گے نوٹس سے. تو صرف نوٹس تک ہی معاملہ نظر آتا ہے, امن امان پھر وہی صورتحال ہے, لوگ پھر مارے جانے شروع ہو گئے, اندھی گولیاں جو ہے وہ لگنا شروع ہو گئی. اس پر کیا کہیں گے؟ دیکھیں جی, چیف منسٹر صاحب بالکل اس کا نوٹس دیتے ہیں, اور زبانی نہیں دیتے ہیں, عملی نوٹس بھی لیتے ہیں, اور اس کا وہ فالو اپ بھی لیتے ہیں, اسے پوچھتے بھی ہیں اسے. اسی طرح وزیر داخلہ ہمارے ضیاء الانجار صاحب ہیں, وہ بھی, اور خاص طور پہ آئی جی صاحب ہمارے بہت متحرک ہیں, انہوں نے کوئی کوشش کی ہے. ابھی آپ دیکھیں نا کچے کے علاقے میں امن و امان کافی حد تک بحال کر دیا گیا, جو صورتحال وہاں تھی کافی صورتحال بہتر ہو گئی. اسی طرح سے کراچی شہر کے اندر جو ایشوز ہیں, اب یہاں پہ اسنیچنگ کی جو وارداتیں وہ کوشش کر کے پولیس نے حکمت عملی کے ساتھ کم کی, کیونکہ یہاں پہ سی سی ٹی کیمراز بھی لگ گئے ہیں یہاں پہ, سمجھے نا. یہ جو اندھی گولیوں کی بات آپ نے کی, یہ جو شادی بیاہ میں فائرنگ ہے, اس پر پولیس نے فوری ایکشن کیا ہے. جس شادی حال کے باہر سے فائرنگ ہوئی ہے, جس گھر سے ہوئی ہے, اس کے خلاف ایکشن بھی کیا ہے. اور یہ اندھی گولیاں زیادہ تر جو لگی ہیں لوگوں کو, یہ شادی میں کی گئی فائرنگ کے ذریعے لگی ہیں. تو اس کو بھی ایڈریس کیا جا رہا ہے, اور وہاں بھی جو لوگ ملوث تھے ان کو اٹھایا بھی گیا ہے, اور گرفتار بھی کیا گیا ہے, ان کے خلاف ایکشن بھی کیا گیا ہے. تو میں تو لوگوں سے بھی اپیل کروں گا کہ وہ بھی حکومت کا ساتھ دیں, اور جو جہاں بھی اس قسم میں دیکھیں تو وہ خود روکیں, اور اگر نہیں رکتے تو وہ 15 پہ اطلاع دے تو فوراً پولیس بھی ایکشن کرے گی اور ایسے لوگوں کو گرفتار کرے گی. جہاں تک دو سیاسی جماعتوں کے درمیان یہ جو آپ نے بتایا کہ کماڑی میں ایم پی کے دفتر پہ فائرنگ ہوئی ہے یا دوسرے کوئی واقعات ہیں, جی وہ پٹی صاحب کے دفتر میں فائرنگ ہوئی ہے, تو یہ بھی افسوسناک ہے. اور دیکھیں میں کہتا ہوں کہ سیاست میں صبر, تعامل, برداشت کا مظاہرہ کرنا چاہیے, سمجھے نا. ہمیں تو دیکھیں اگر کوئی سیاسی تحریک یا سیاسی پرامن طریقے سے, میں عرض کروں سیاسی عمل کو پرامن طریقے سے کرنا چاہتا ہے تو ہم اس کو ویلکم کرتے ہیں, لیکن اگر تشدد کا عنصر اس میں شامل کیا جائے گا تو حکومت جو ہے اس کا قانون حرکت میں آئے گا, اور ایسے لوگوں کے خلاف ایکشن لیا جائے گا. ایک آخری سوال میں لینا چاہوں گا کیونکہ بریک کا وقت ہونے جا رہا ہے اور وقت جو ہے وہ بالکل قلیل لیتا جا رہا ہے. تو جی ڈی کی قیادت بھی سرگرم نظر آ رہی ہے, مختلف رہنماؤں سے مذاکرات شروع ہو گئے ہیں, تو اس کو بھی ایک بڑا معنی خیز دیکھا جا رہا ہے. اور صدر صاحب کے حوالے سے جس طرح ماضی میں 2008 سے 13 تک بھی ایک وہ روزانہ یہ بیان آتے رہتے تھے کہ ابھی جا رہے ہیں, بس اب گئے, ان کی حکومت کا تختہ الٹنے جا رہا ہے, یہ اس طرح کی افواہ سازی. اور پھر ظاہر ہم نے دیکھا حشاش بشاش وہ چائنا میں دورے بھی کر رہے ہیں, مگر ان کی بیماری علالت کے حوالے سے بھی اس طرح کی جو باتیں ہیں وہ بھی غلط بیانی جو ہے وہ اس طرح کی وہ سامنے آ رہی ہیں. تو ان پر کیا کہیں گے, ان دو باتوں کے حوالے سے بتائیے گا.
देखिए जी, आपने एक तो पहले बात की थी शारे भुट्टो की। शारे भुट्टो पे वाकया हुआ, उसका जो है वो रिपोर्ट तो थाने में हुई है। उसकी हर पहलू से उसकी तहकीकात की जा रही है, इन्वेस्टिगेट किया जा रहा है, उसको देखा जा रहा है कि ये वाकया कैसे और कब कैसे हुआ वहां पे। वो वाकया कोई मेरे ख्याल में शायद 11 अप्रैल का है या पता नहीं 15 अप्रैल का है, कुछ थोड़ा सा 11 तारीख का 11 अप्रैल का है। तो ये रिपोर्ट देर से क्यों हुआ, ये तो सोचने की बात है। अगर 11 का था तो 11 को क्यों नहीं बात की गई रात में, सुबह में दूसरे, ठीक है ना। तो उसकी हर पहलू से इसकी तहकीकात की जा रही है, और अगर ऐसा वाकया ये में कुछ सच्चाई हुई तो इस पे एक्शन भी होगा, बिल्कुल जो भी है। तो ये सामने चीजें आई हैं। और जहां तक आपने सदर साहब के हवाले से बात की, तो सदर साहब के खिलाफ तो ये शुरू से तनकीद लोग करते रहे। और आपने देखा कि जब सदर साहब अफगानिस्तान गए थे तो एक एंकर साहब ने जो है उनको कहते हैं कि टोपी और पहन के जो है वहां चले गए, जिसके बाद जो है पूरे सिंध में अजरक टोपी डे मनाना और सिंधी कल्चर डे मनाना शुरू किया गया। तो यहाँ तो सदर साहब पे तो लगे, लेकिन सदर साहब इनका जवाब नहीं देते। सदर साहब बेहतर अंदाज से काम कर रहे हैं, वो हशाश बशाश हैं, सेहतमंद हैं, तवाना हैं, वो बिल्कुल एक्टिव हैं, समझे ना। तो ये सदर साहब के बारे में जो ये खबरें उड़ाई जाती हैं, इसमें हकीकत नहीं है। अच्छा, जीडीए क़यादत का मैंने जिक्र किया, सरगर्मियां नजर आ रही है, अचानक क्या जीडीए क़यादत तो हमेशा वो सरगर्म होती है और फिर वो उसमें गुब्बारे से हवा निकल जाती है और वो फिर बैठ जाते हैं। ये तो आप देखेंगे पीछे उठा के, तो वो हर वक्त मीटिंग करते हैं, ये करते हैं, वो करते हैं, लेकिन जमीन पे और अवाम में उनके कोई पजीराई उनको नहीं मिलती है। तो इसलिए आप देखें ना कि जीडीए 2024 के इलेक्शन में उसने 2 नशिस्तें हासिल की थी सूबाई असम्बली की, लेकिन आज तक उन्होंने हलफ नहीं उठाया। एक जमात इस्लामी के कराची से हाफिज नईम ने जमात सीट ली थी, उसने हलफ नहीं उठाया। तो ये कि अपने उस हल्के के लोगों ने, जिन लोगों ने वोट दिया, क्या उनके साथ जाती नहीं है ये कि उनकी नुमाइंदगी? एहतजाज भी तो है ना, कि वो एहतजाज सामने रख रहे हैं कि हमने जीतने के बाद भी जो है वो अदम एतमाद का इजहार किया। नहीं, ये कोई अदम एतमाद नहीं। देखिए जी, बात ये है कि वो इलेक्शन हुआ था, इलेक्शन कमीशन ने कराया था। आप ट्रिब्यूनल बने हुए, आप ट्रिब्यूनल में जाते हैं, अगर आपको कोई शिकायत थी, कोई चीज, लोग वहां जाते हैं ना। तो हमारे लोगों ने इसमें क्या कसूर किया? तो हम तो ये कहते हैं कि भाई आए, अपना हलफ उठाएं, ठीक है ना। तो ये बात है सारी। और देखिए, बात ये है कि कराची के लोग अब बाशऊर भी हैं, अक्लमंद भी हैं, और उन्होंने कराची को उन्होंने देखा है कि माजी में उनके साथ क्या हुआ है। तो कराची के लोग जो हैं अब किसी के झांसे में नहीं आने वाले। एमक्यूएम ने शहर को क्या दिया? कत्ल, गारतगरी, पत्ता गोरी, बोरी बंद लाशें, फला, सब कुछ दिया ना। और आपने देखा कि नसीम जलील ने क्या कहा कि मेरे 30 साल जाया हो गए एमक्यूएम में। लोग पछता रहे हैं ना, अब उनके अपने लीडर पछता रहे हैं, तो लोग तो वैसे ही पछताए हुए हैं। लोग तो वैसे ही इनसे जान छुड़ाने के चक्कर लगे हुए और जान छुड़ा चुके हैं इनसे, जो भी है, ठीक है ना। और आइंदा अगर बलदियाती इलेक्शन होगा तो इसमें एमक्यूएम को अपनी हकीकत का पता लग जाएगा, या जो भी होगा। यानी पीपल्स पार्टी ऐसी तैयारी कर रही है कि लग पता जाए। जी, बिल्कुल, हम भरपूर तैयारी के साथ, और हम तो इलेक्शन में, आपको मालूम है, हर तरीके से तैयार रहते हैं इसके अंदर। तो कहने बात ये है कि बिलाल भुट्टो जरदारी के विजन के तहत हम कराची के अंदर भरपूर तरीके से काम कर रहे हैं, उनके वो डेवलप कर रहे हैं, क्योंकि बिलाल भुट्टो जरदारी कराची को ओन करते हैं, पाकिस्तान पीपल्स पार्टी कराची को ओन करती है। तो इसलिए तो जो हमारे मुखालफिन हैं वो अपने किरदार को ठीक करें, जो उनका किरदार है। बाकी पाकिस्तान पीपल्स पार्टी लोगों की खिदमत करती रहेगी, और इसी तरीके से हमारा तरक्की का सफर जो है वो जारी रहेगा। बहुत बहुत शुक्रिया वकार मेहदी साहब। कराची जी तरक्की सफर जारी रहंदो ऐं मुखालफन खे लग पता जाएगा ईंदड़ चूंडुनि में। वठूं था शार्ट ब्रेक। वेलकम बैक। ॻाल्हि ॿोल कई थी कराची में उखड़ियल रोड, बदअमनी ऐं पीपल्स पार्टी जी हुकूमत मथां जेका शदीद तनक़ीद जो सिलसिलो जारी आहे, ऐं ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जी दावा आहे त हू ईंदड़ जेका मकानी चूंडूं आहिनि उन्हनि में न सिर्फ़ु भरपूर तयारी कंदी। वकार मेहदी साहब जो इहो चवणु आहे त हू मुखालफ़नि खे लग पता जाएगा, छाकाणि जो पीपल्स पार्टी पंहिंजे चेयरमैन जे विज़न ते न सिर्फ़ु कमु करे रही आहे ऐं शहर खे ख़ूबसूरत बनाइण जे हवाले सां कमु करे रही आहे। कराची जा 7 ज़िला उन्हनि में तरक़ियाती कम कया विया आहिनि, जिते सदन MPs बि न आहिनि, चूंडियल नुमाइंदा बि न आहिनि, पर उन बावजूदु कोरंगी जो मिसाल ॾींदे संदसि चवणु हुयो त उते उन्हनि 3 पुलूं ठाहियूं, शारा बूटो ठाहियो,
ऐं हाणे जेका काज़वे पुल बि ठाही, अहिड़ी तरह सां तरक़ीअ जो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। ऐं अहिड़ी तरह सां कराची में सीवरेज जो मसइलो मुखालफ़नि जा इलाइक़ा जेके आहिनि उते तरक़ियाती कम न थियण ॾियूं, जिते दाहूं आहिनि उते बदम नीपचोट ते चढ़ियल आहे। मूं ज़िक्र कयो त रोज़ बरोज़ अंधी गोलियुनि जो जेको निशानो बणिजंदड़ जेके माण्हू आहिनि, पर हुकूमती दावा आहे त शादी हालनि में थींदड़ जेके फायरिंग आहे उन जे सबबु जेके अंधी गोली जो निशानो बणिजंदे माण्हू जेके आहिनि उहे मरनि था। घरू वज़ीर मुतहरिक आहे ऐं IG सिंध मुतहरिक आहे ऐं उहे कोशिशि कनि था त अमन अमान जो जेको मामिलो आहे उहो बहितर रहे। शाहरा भुट्टो ते वक़ार मेहदी साहिब जो चवणु हुयो त शाहरा भुट्टो ते थियल वाक़ियो हफ़्तो पुराणो आहे, पर उन जो केस देरि सां दाख़िल छो थियो, उन ते जांच कई पई थी वञे, हुन हवाले सां नज़रदारी रखी पई थी वञे, अमन बहितर करण जूं कोशिशूं कयूं पई थियूं वञनि। अहिड़ी तरह सां टैंकर हादसा ट्रैफ़िक में जिते वॾो अज़ाब बणियल हुयो उन ते बि जेको डिजिटाइज़ेशन जेको आहे उन जी अॻुवाई जो सिलसिलो जारी आहे। असांखे जॉइन कयो आहे टेलीफोन लाइन ते GDA सां लाॻापियल असांजो सीनियर सियासतदान हसनैन मिर्ज़ा साहब। हसनैन साहब, तव्हांखे प्रोग्राम में भलीकार। महिरबानी साईं। हसनैन साहब, तव्हां इंट्रो त यकीनन ॿुधो हूंदो, छा सम्झो था पाकिस्तान पीपल्स पार्टी त चए थी त मुखालफ़नि खे ख़बर पइजी वेंदी, उहे तेज़ी सां कमु करे रहिया आहिनि, जेके मुख़्तलिफ़ रोड आहिनि उहे बहितर कया पिया था वञनि ऐं जेको तामीराती जेको कमु आहे उन में बि संदन जेका अॻुवाई घणी आहे। बिस्मिल्लाह रहमान रहीम। गुज़िश्ता 18 सालनि जी तर्ज़ हुकूमत में रुगो मुखालिफ़ या पंहिंजा न बट सिंध जो बचो समझी वियो आहे कि पाकिस्तान पीपल्स पार्टी जी छा प्रायोरिटीज़ आहिनि ऐं छा गवर्नेंस ऐं छा डिलीवरेंस आहे। रोड रस्तनि जा हाल तव्हां ॾिसो, इवन तव्हांजा मेन हाईवेज़ खां नंढी गेटियूं, वॾा शहर कराची, हैदराबाद, सखर खां नंढा बाराड़ी कोट सभु बर्बाद हाल आहिनि। अहिड़ो ॾेख था ॾियनि जीअं मुंहिंजो दाड़ो खां बि असीं पोइते हलिया विया हुजूं। पीअण जो साफ़ पाणी किथे मैसर कोन्हे, किचिरे जो किथे बि कलेक्शन जो निज़ाम कोन्हे, को बिल्डिंग कंट्रोल जो सवाइ भताखोरी जे ॿियो को कमु कोन्हे। आउं त हैरान आहियां कि हुकूमती धुरूं ईअं कीअं थियूं दावो करे सघनि। अलाए कहिड़े हू सिंध या पाकिस्तान में रहनि था जेको 6 करोड़ जंहिंजी आबादी आहे, उहो त माण्हुनि जा मसइला दरपेश आहिनि। को बि इलेक्टेड मेंबर जो हुन मुंहिंजो चैलेंज आहे कि को बि तव्हां खणी विहारे सां गॾु वञी विज़िट कंदासीं हुनजी पंहिंजी कॉन्स्टिट्यूएंसी जो, ऐं हुते ॾिसूं माण्हुनि जो रायो वठूं कि छा हू पंहिंजी मयार ज़िंदगी में मुतमइन आहिनि। मुंहिंजो त सवाल इहो आहे, छा सिंध हुकूमत, सिंध में जेकी हुकूमत आहे, कानून या वसाइल में को फ़र्क़ु आहे बनस्बत जेकी हुकूमत पंजाब में आहे? पंजाब में तव्हां ॾिसो कीअं थी डेवलपमेंट थिए, हुते ॾिसो एंटी इंक्रोचमेंट ड्राइव, हुते तव्हांखे किथे बि को किचिरो ॾिसण में कोन ईंदो। तव्हांखे को लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन, मतिलबु जेको पुलिस जो कमु आहे टू रिस्पॉन्ड एटलीस्ट, उहो तव्हांखे मुतहरिक तव्हांखे ॾिसण में। रेवेन्यू रिकॉर्ड पंजाब जो मुकमल इलेक्ट्रॉनिक डेटाबेस ते आहे, उहो ऑनलाइन को बि CNIC नंबर विझी करे पंहिंजो खाता हुननि जी कॉपियूं कढाए सघे थो। सिंध में ईअं छो आहे जो माण्हू वञी तपेदार वटि, पोइ मुख़्तियारकार वटि, पोइ AC वटि, पोइ धिका खाईंदो वठे, सभिनी खे पैसा ॾींदो वञे, रिश्वतूं खीसा गरम कंदे कंदे ॾाढी अची थी वेंदी, बट हुननि जा खाता सिधा कोन थियंदा। अच्छा हसनैन साहब, दरिया खान मरी में बि एंटी एनक्रोचमेंट ड्राइव हलाई वई, जेका दावा हुई हुकूमत जी त डिप्टी कमिश्नर पाण जेको इहो कयो आहे मामिलो, पर जेकॾहिं एनक्रोचमेंट जे हवाले सां जेकॾहिं को इशू अचे थो त चयो वञे थो त मुखालफ़नि जा पंप ऐं दुकान किराया था वञनि, त पोइ डिफरेंस बिटवीन छा सम्झो था तव्हां? ॾिसो, नंबर 1 त छा डिप्टी कमिश्नर जेको आहे उहो हुकूमत अमलदार कोन्हे, वो दैट इज द एग्जीक्यूटिव मशीनरी जंहिंजे थ्रू हुकूमत वक़्त एक्ट करे थी। तव्हां जेकी मिसाल ॾियो था पिया स्पेसिफिक हिकिड़े इंसिडेंट जी, शायदि तव्हांजो इशारो आहे दरिया खान मरी में जेको वाक़ियो पेश आयो, साईं उहो पंप जेको आहे उहो तक़रीबन 12 साल पुराणो हो, ऐं जेकी दुकानूं ठहियल हुयूं दुकाननि खे बि तक़रीबन 7-8 साल थी विया। ईअं छो आहे जो हिकिड़े मुखालिफ़ सियासतदान मुर्तज़ा खान जतोई जी जॾहिं दावत थिए थी त 8 अंदरि हुकूमत के ओचितो रियलाइजेशन थिए थी ही कानून जी बंज करी है। अच्छा, अगर
बंद करी आहे भी सही तो छा कानूनी हुन जेको प्रोसीजर्स को तकाजा कोन को शो कॉज नोटिस कोने इशू कयो को नोटिस कोने दिनो को दुरियन के आगाह कजे होशियार कजे का डिमार्केशन कोने कि बाबा ही एतरी एतरी तांजे इंक्रोचमेंट है नथिंग ऑफ द सॉर्ट रात बेट में पुलिस चा हटाला आई डेमोलिशन जी मशीनरी अची करे हुनके पेट्रोल पंप के दुकाननि के पट करे हलियो थी वने ही रियासती दहशतगर्दी है को भी हुकूमत कानून से बालातर कोन हुंदी है को भी पार्टी जेके वो आइन सा आइन हर पाकिस्तान जे शहर कुछ बुनियादी हकूक दे थो ही जेकी बदमस्त हुकूमत है असांजे सूबे में ये तो इंसान के इंसान ही कोन थी तस्वर करे ऐं सॼे सिंध के पंहिंजी जागीर थी तस्वर करे पोइ जीअं वणे सो ईअं करे हुननि लाइ कहिड़ो मूंखे ॿुधायो को पारार मंशियात फरोशी के खिलाफ अञा ताईं सिंध में एक्शन छो मुंहिंजो दावो आहे तक़रीबन 90% पीपल्स पार्टी जा MPAs पाण मंशियात था पिया हलाइनि पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि में तॾहिं अहिड़ो ऑपरेशन नथो थिए हुते कानून जी अखियूं बंदि आहिनि होते को कानून कोने होते को हुकूमत जी अमल दरामद कोने बट जे अगर के मुखालिफ सियासतदान जी केर अगर दावत करे तो पोइ रात भेट में उन्हनि जा कारोबार जेके आहिनि उहे गैर कानूनी भी थी था वञनि ऐं डिमोलिश भी थी था वञनि अच्छा हसन साहब जहिड़ी तरह सां ज़ाहिर आहे हाणे पाण जेकॾहिं ॾिसूं था जहिड़ी तरह सां मुखालिफ़िन जो जेको ओपिनियन आहे उहो डिफरेंट हुजे थो ज़ाहिर हुकूमत जी दावा पंहिंजे हिसाब सां हुजे थी उहे पंहिंजी हर शइ खे सुहिणो ऐं सोन जहिड़ो सम्झनि था ऐं मुखालिफ़ सम्झनि था त इहा जेके डेवलपमेंट ॾेखारी थी वञे उहा जेका उहा अजाई आहे पर ट्रैफ़िक हादसा जेके आहिनि या जहिड़ी तरह सां मूं अंधी गोलियुनि जो ज़िक्र कयो गुज़िरली क्यामाड़ी में जेको हिकिड़े अॻूणे MPA जे घर जे मथां जेको या ऑफिस जे मथां फायरिंग थी छा सम्झो था त इहो जेको मामिलो आहे उन में त का नज़रदारी जो फ़र्क़ु न हुजणु खपे इन अमन अमान जी सूरत छा चवंदो साईं को अमन अमान जी सूरत हाल कोन्हे ऐं कीअं त थियंदी जिते SP जी पोज़ीशनूं जेकियूं आहिनि उहो करोड़नि में विकिजनि जिते थाणा लखनि में विकिजनि ऐं SP जेका आहिनि उहे मुक़ामी ज़िले जे नुमाइंदनि सां हिसा पाती बंटवारे में शरीक हुजनि पोइ कीअं था तव्हां तस्वर कयो कि को बि इम्प्लीमेंटेशन थियंदी को गवर्नेंस थियंदी को हाणे तव्हां ॾिसो कराची जी अगर ॻाल्हि कजे त सॼे पाकिस्तान जी मईशत जी शाहरग आहे ऐं को बि हिते तव्हां बिज़नेसमैन सां ॻाल्हायो उहे था चवनि कि जॾहिं असांजी ज़िंदगी असांजो माल महफ़ूज़ कोन्हे त पोइ कीअं माण्हू वेही कारोबार करे के मुल्क जी मईशत खे अॻियां वधाइण में पंहिंजो हिसो कीअं थो विझे हिकिड़ो मतिलबु इंफ्रास्ट्रक्चर त पंहिंजी जाइ ते बट हिते भताखोरी किडनैपिंग फॉर रैंसम कहिड़ी शइ आहे जेको मतिलबु कहिड़ी शइ आहे जिते गवर्नेंस जो जेको दावो कजे अच्छा पंहिंजो मिर्ज़ा साहब हिकिड़े पासे ज़ाहिर पाण इहे शयूं डिस्कस बि कयूं था पर जेकॾहिं इहे ई साॻिया माण्हू जेके पहिरीं मुखालिफ़िन में वेठल हुआ पाण माज़ी में मरहूम जाम मदद अली साहब जो ज़िक्र कयूं अपोज़िशन में हूंदा हुआ वॾी तनक़ीद कंदा हुआ ऐं साॻियो हुकूमत में आया त उन्हनि उहा जेका रवश आहे उहा तब्दील करे छॾी मरहूम शफ़ीक़ जामोट साहब हुआ असांखे उन्हनि जा उहे प्रोग्राम बि यादि आहिनि जॾहिं असां उन्हनि सां बहस कंदा हुआसीं त इक़्तिदार खां अलॻि जेकॾहिं अपोज़िशन जो जेको डिफरेंस आहे उहो अलॻि नज़र अचे जहिड़ी तरह सां पाण निहाल हाशमी साहब हाणे गवर्नर सिंध आहिनि त उन्हनि खे हुकूमत जी जेका कारकर्दगी बहितर नज़र अचे थी त सम्झो था त इहो हिकिड़ो रवाजी तर्ज़ु आहे मुखालिफ़त जो या वाक़ई बि सम्झो था त इहा जेका ज़्यादती आहे उन में हिकिड़ो ज़ाती जेको अना वारो जेको सिलसिलो आहे उन बुनियाद ते जेका मुखालिफ़नि खे जेको चिथियो वञे थो कंहिंखे बि ज़ाती या पर्सनल अमल ते कॉमेंट आउं कोन कंदुसि बट ॻाल्हि इहा आहे की अलाह असांखे सभिनी खे अखियूं ॾिनियूं आहिनि कन ॾिना आहिनि हिते इहे साॻी सिंध असांजे अबाउ अजदाद जो सदियुनि खां वठी हिते वेठा आहियूं हलूं पिया घुमूं पिया फिरूं पिया जेकी शइ असांजे नज़रनि जे साम्हूं आया आहे हुन सां इनकारी कीअं थी वञूं सही छो हीअ मतिलबु 17-18 सालनि जी कारपत में इहो था ॿुधाइनि की हीअ 14-15 किलोमीटर मलीर एक्सप्रेस वे जो हाईवे हिकिड़ो ठाहियो अथनि तव्हां ॿिए पासे दुबई लीक्स जे नाले सां जेको निकितो हो जंहिंमें ॿुधायो वियो कि 100
मिर्ज़ा साहब सां राब्तो डिसकंटिन्यू थियो, असां कोशिशि कयूं था ॿीहर जेको राब्तो बहाल थिए ऐं साणनि ॻाल्हि ॿोल कयूं था। ज़ाहिर आहे मुखालिफ़ जेका पार्टी आहे उन जी दवा पंहिंजे हिसाब सां हूंदी आहे त हुकूमत जेका आहे उहा मुखालिफ़नि खे चिथे थी ऐं ज़ाहिर जेका सूरत हाल नज़र बि अचे थी पेट्रोल पंप वारो इशू या दुकान ॾाइण वारो, उहा अपोज़िशन लॉजिक जेको आहे उहो मंतक़ पंहिंजे हिसाब सां दुरुस्त बि आहे, छाकाणि जो जॾहिं तोड़फोड़ थिए थी ऐं मुखालिफ़नि जी तोड़फोड़ थिए थी त उन बुनियाद ते ई ज़ाहिर नज़र रखी वञे थी। पर जॾहिं उहे माण्हू जेके हुकूमत जा हामी थियनि था त उन्हनि जी गैर क़ानूनी चीज़ूं आहिनि उन्हनि खे बि जेको क़ानूनी हैसियत मिले थी, त इहा अहिड़े क़िस्म जी जेका ज़्यादती आहे त ज़ाहिर मुखालिफ़ जेके आहिनि उन ते तनक़ीद कनि था। मूं वक़ार मेहदी साहब सां इशारा भुट्टो जो ज़िक्र कयो ऐं इहो सुवाल जेको मिर्ज़ा साहब सां कयूं था राब्तो ॿीहर बहाल करण जी कोशिशि कयूं था ऐं ट्रैफ़िक हादसनि जे हवाले सां बि मिर्ज़ा साहब सां पुछंदा। मुंहिंजे ख़्याल में राब्तो बहाल थी वियो। मिर्ज़ा साहब आवाज़ अचे थो तव्हां ते मुंहिंजो? जी साईं, जी अचे। राब्तो डिसकंटिन्यू थी वियो माज़रत सां। छा सम्झो था जेको हादसनि वारो मूं ज़िक्र कयो त काफ़ी कोशिशि थी त डिजिटाइज़ेशन आंदी वञे, कैमराऊं लॻायूं वञनि, पर जेके हिकिड़ा ॻरा जेके चालान जेके लॻाया विया माण्हुनि कानून ते अमल बि कयो हुयो, पर मुखालिफ़ जेका धुर आहे उन शदीद तनक़ीद कई ऐं हुकूमत खे पेर पोइते करणा पिया। मुखालिफ़ दौर को बि ख़ैर जो अमल कंदो त का अहिड़ी मुखालफ़त कोन कंदी। पाण हीअ त तनक़ीद कई पए कि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट जेकी आहे उहा थी वई आहे करप्शन जी नज़र। बट तव्हां मूंखे ॿुधायो कॾहिं अगरि तव्हांजो वञणु थियो आहे ड्राइविंग लाइसेंस ठाराइण लाइ त कहिड़ा हुते टेस्ट वरिता वेंदा आहिनि, कहिड़ी ड्राइवर जी एहलियत चेक कई वेंदी आहे लाइसेंस ॾियण खां पहिरीं? रुगो हुते पंटर जेका आहिनि उहे गेट ते बीठा हूंदा आहिनि, सभिनी लाइसेंसनि जी रेट त हुनजे पैसे हथ में वञी उहो पैसा रखो, तव्हांखे ठहियल ठुकियल लाइसेंस हथ में मिली वेंदो। मोटरसाइकिल जो हुजे, वेंदे ट्रक ड्राइवर जो हुजे, त कीअं तव्हां एक्सपेक्ट था कयो कि को बेसिक रोड सेफ्टी जॾहिं लाइसेंस जी बि एहलियत तव्हां इंश्योर नथा कयो त पोइ बेसिक रोड सेफ्टी कीअं थी मेंटेन थी सघे? बिल्कुलु इन ॻाल्हि में तव्हां सां सहमत आहियां। ताज़ो मूंखे गुज़िरियल हफ़्ते जो ई तजुर्बो आहे। मूंखे कंहिं दोस्त फ़ोन कयो त यार मूंखां जेको पैसा घुरिया पिया था वञनि ऐं मूंखे फेल कयो वियो आहे ऐं ज़ाहिर आहे पोइ ॿाहिरि जॾहिं निकितुसि त मूंखे पैसा घुरिया विया, 10,000 रुपया ॾियो त तव्हांखे पास कराए ॾियूं था। ऐं वाक़ई बिल्कुलु तव्हांजी इहा लॉजिक बिल्कुलु दुरुस्त आहे ऐं हादसनि में बुनियादी जेका तव्हांजी निशानदेही आहे इन खे आउं ज़ाहिर एंडोस कयां थो। पर थोरो अचूं था, टाइम हाणे घटि रहिजी वियो आहे। GDA क़यादत काफ़ी सरगर्म नज़र अची रही आहे, मुख़्तलिफ़ अॻवाननि सां मुलाक़ातुनि जो सिलसिलो आहे ऐं जॾहिं अहिड़े क़िस्म जी जेका मुतहरिक सूरत-हाल नज़र ईंदी आहे मुखालिफ़नि जी त पोइ वरी सवाल इहो थींदो आहे त कंहिं इशारे ते का इहा हरकत शुरू थी आहे, हरकत में बरकत थियणु शुरू थी। ईअं आहे छा सूरत हाल? ॾिसो था तव्हां बि मुलाक़ातुनि में शामिल नज़र आया मूंखे। जी साईं, बिल्कुलु इशारो आहे, इशारो आहे मज़लूम अवाम जो जेको रड़ियूं करे करे बीह रही आहे हुकूमत खे। जेकी 47 फॉर्म जी हिकिड़ी नाजाइज़ पैदावार हुकूमत आहे जंहिंजे ज़रिए तीखा एक्ट पास करे मीडिया खे बि गाइड कयो वियो, जंहिंजे ज़रिए 27 तरमीम पास करे कोर्टनि खे अदालतनि जा दरवाज़ा बंदि कया विया। पोइ आख़िरकार मिस्किन माण्हू पंहिंजे हक़ रसाई लाइ वेंदा त केॾांहुं वेंदा? हुननि जी उमेदूं यकीनन पोइ ऑपोज़िशन ॾांहुं हूंदियूं आहिनि त ॿियो कुझु न त हीअ असांजे हक़नि लाइ ॻाल्हाईंदा। उहो अल्हम्दुलिल्लाह पहिरीं त हर को लोकल पंहिंजे हल्कनि जी सतह ते कमु कयो पिए, पर ख़ासि तौर ते जेकी नौजवान लीडरशिप आहे हम ख़्याल ऑपोज़िशन में, उहो लाज़मी कोन्हे कि रुगो फंक्शनल लीग GDA हुजे, बट हम ख़्याल में इंशाअल्लाह मुकमल जेकी बि ऑपोज़िशन जा किरदार अदा कंदड़ सियासतदान आहिनि उन्हनि खे गॾु करे इहो असां ते फ़र्ज़ बि आहे ऐं सिंध जी आवाम जे इशारे ते असीं मुतहरिक थिया आहियूं ऐं इंशाअल्लाह हक़नि लाइ आवाज़ उथारींदा रहंदा। अच्छा, हसनैन साहब, ज़ाहिर GDA जॾहिं मुतहरिक थिए थी त हुकूमत खे बि ज़ाहिर ॻणती थिए थी ऐं मुखालिफ़ जेको आहे उहो हुकूमत जे लाइ परेशानी जो सबबु बणिजे थो, ज़ाहिर उहो अवाम वटि वञे थो ऐं अवाम रोडनि ते बि निकिरे थो, वुकला तहरीक हुजे उन में बि मुखालिफ़नि जी शिरकत थिए थी। पर हुकूमत हमेशह इहा दावा कंदी आहे त GDA मुतहरिक थींदी आहे जल्द उन्हनि जे फुकड़े में हवा निकिरी वेंदी, उन ते छा चवंदो? इहा ॻाल्हि इहो केरु तजियो थो पेश करे? ॾिसो, GDA उहा वाहिद पार्टी आहे जेको मुसलसल एहतजाज जी सूरत में रही आहे, वाहिद पार्टी आहे जंहिंजा 3 चूंडियल MPs आहिनि जंहिं अॼु ॾींहुं ताईं हलफ़ कोन कयो, छो जे 47 फॉर्म वारी पूरी इलेक्शन असीं नथा तस्लीम कयूं ऐं हुनजे ख़िलाफ़ एहतजाज में आहियूं। हाणे एहतजाज जी नोयत वक़्तनि सूरत हाल ॾिसंदे कंदे
वो चेंज यकीनन थींदी थी रहे। GDA मुसलसल एहतजाज में आहे ऐं रहंदी बि सही, मुसलसल हिकिड़ो ऑपोजिशन जो किरदारु अदा कंदी पई अचे ऐं इंशाल्लाह अॻियां बि कंदी रहंदी। वरी महिरबानी हसन मिर्ज़ा साहब, ज़ाहिर GDA क़यादत मुतहरिक आहे त हुकूमत खे ॻणती बि थिए थी, तनक़ीद कनि था ऐं जवाज़ इहो ॼाणाए थो वञे त इहे हमेशह मुतहरिक थींदा रहंदा आहिनि ऐं उन्हनि मां उन्हनि जे फुकड़े में हवा निकिरंदी वेंदी। ॾिसजे त GDA जहिड़ी तरह सां मुतहरिक थी आहे, मुख़्तलिफ़ जेके अॻुवान आहिनि उन्हनि सां मुलाक़ातुनि जो सिलसिलो आहे, हुकूमत खे टफ टाइम ॾिए थी या न। जहिड़ी तरह सां मूं सुवाल कयो त छा इहो इशारो जेको चयो वेंदो आहे वाक़ई इशारो आहे या का ॿी ॻाल्हि आहे। हसनैन मिर्ज़ा जो चवणु आहे त अवाम जे इशारे ते निकिता आहियूं ऐं अवाम चाहे थी त हुकूमत जे ख़िलाफ़ु जेको गुड गवर्नेंस जे बजाए बैड गवर्नेंस आहे उन ते हो मुतहरिक थी न, हुकूमत जेका आहे उन्हनि जे लाइ हाणे मुश्किलातुनि जो सबबु बणिजी रही। ॾिसजे ज़ाहिर आहे इक़्तिदार ऐं मुखालिफ़ पार्टी जो झगड़ो जेको आहे उहो अज़ल खां जारी आहे ऐं कामयाब ज़ाहिर आहे जेको अवाम वटि ओपिनियन पंहिंजो रखंदो उनखे ई मिलंदो आहे। पर वरी बि जेका पाकिस्तान जी जेके चूंडूं आहिनि उन्हनि जो जेको कर्ज़म आहे उहो अलॻि आहे। ॾिसजे त ईंदड़ जेके चूंडूं या उन ताईं जेका तयारी जो सिलसिलो आहे, मुखालिफ़ केतिरो अॻियां था वञनि ऐं उहे हुकूमत खे केतिरो टफ टाइम था ॾियनि ऐं अॻिते उन्हनि जी कामयाबी जा रस्ता कीअं था खुलनि। प्रोग्राम जे वक़्तु पुॼाणी ते पतो इजाज़त ॾींदा अला भाई।